ओ मोर आजाद लइका हो, जइसे कि हमन ह जानत हन कि आज हमर देश के 75वां स्वतंत्रता दिवस हरे, जेकर सेती तुमन ला काबा काबा गाड़ा गाड़ा बधाई हो। तो आज पढ़ाई लिखाई ला तो विराम देथन अउ आज चालू करथन सब झन के मनोरंजन के कार्यक्रम ला। तो जेन जेन लइका मन ह कार्यक्रम म भाग ले हवय, ओमन ह एक एक करके अपन कला के प्रदर्शन करो। जा ना, जा, जा। का हो गे रे? नथिंग गुरुजी। पाछू डहन काला देखत रहिस का? घेंच धर ले रहिस गुरुजी। घोघवा के नाती। माल हवे खाटी। कोन हरे बेलहाटी? काकर जात रिया हे? कोन बदतमीज माल खाटी हवे किहिस रे? बोचकू हरे गुरुजी। अरे बोचकू, उठ तो तैं, उठ तो। चल बता, स्वतंत्रता दिवस काबर मनाए जाथे तेला? बूंदी लाडू खाए बर। अरे पगला, आज के दिन हमर देश ह आजाद होय रहिस हे। कुकुर के पूछी ल मत सोझिया रे बेटा। चलो अब एक एक करके जम्मो प्रतिभागी मन आवत जाव। चलो तो सबसे पहिली कोन आवत हे? गुरुजी, ये बुदरू एक नंबर नंबर शायरी मारथे, कई खाटी ताबड़तोड़ वाला। हाँ बेटा, चला तो महूँ सुनों तोर शायरी ला। ये दादा, नइ आय गुरुजी, लाज लागथे। आ ना रे बेटा, आ ना रे। नहीं, टूरी देखथे। आ ना बेटा, आ ना राजा। नहीं गुरुजी, काय करूं? चल बे आ। चल बेटा, सुना तोर शायरी ला। क्या लबरी तेरे प्यार में लबरा हो गया। वाह, वाह, कई खाटी भाई, एक नंबर। क्या लबरी तेरे प्यार में लबरा हो गया। तोर सुरता म तड़प के माँ कसम, मैं तो चितकबरा हो गया। वाह, वाह, एक नंबर, एक नंबर, एक नंबर। हाँ, चलो, एकर बाद कोन आथे अब? मैं सुनाहूँ गुरुजी तोला। चला बेटा, शाबाश। गुरुजी, मैं देशभक्ति गीत गाना चाहत हूँ। अरे वाह, सुना बेटा, सुना। मोर देश, मोर गांव, मोर हिंदुस्ताना रे। वाह बेटा, वाह, एक्सीलेंट। मोर देश, मोर गांव, मोर हिंदुस्ताना रे। हाँ, ओकर बाद बेटा। चल भाग बे। देशभक्ति गीत गाहूँ कहा। ले न गुरुजी, बूंदी लाडू दे ना। मिलही ना बेटा, सबर रख। चलो बेटा, अब काकर पारी हे? बता राजा, तैं का करबे रे? गोलो ते महूँ दाना दाहूँ। ले बने दाबे बेटा। बिल्कुल, बिल्कुल। पल देती, पल देती, दाना नहीं, दाना नहीं, मुझे तोड़ दे, ए बेटा, राजा, राजा, बने, बने, बने गाना गा न बेटा। हाँ, दुलू दी। चा दुलू दी, दुलू दी, चाम चतिया, दुलू दी, मते दी, चाम चतिया। सदा बेवकूफ अपन के कुर्सी खटिया रेंगाथस। मैं जब ले आहों तब ले देखत हों, क्लास बहुत बदतमीज हो गे हे मोर बर। आजादी मिल गे हे, एकर मतलब ये नहीं कि तुमन अपन के बड़े के मुड़ी म नाचो। हमर देश के वीर जवान सपूत वीरांगना मन ह तुहर मन के खातिर, अपन देश के खातिर अपन जान के बलिदानी दे दिस। उही हमर शहीद मन के लहू ले आज 15 अगस्त स्वतंत्रता दिवस के इतिहास लिखे गिस। पता हे जावत जावत ओमन ह का कहे गिस तुमन ला? कर चले हम फिदा जानो तन साथियों, अब तुम्हारे हवाले वतन साथियों। मोर मयारू लइका हो, तुहर कंधा में ये देश के भविष्य हे। हमेशा दिल में देशभक्ति के भावना रखो, हमर भारतीय संस्कृति के इज्जत करो, सम्मान करो, तब जाके हमर 15 अगस्त के ये पावन पर्व ह सफल हो सकथे। बिल्कुल सही कहाथस गुरुजी। हाँ दुल्दी, सही कहाथस तैं, बिल्कुल सही कहाथस दुल्दी। सब थमा दे दुल्दी, आज के बाद हमन कभू अइसन गलती नइ करन। ला गुरुजी, अब बूंदी लाडू खवा। हाँ बेटा, सबसे पहिली तू इला खवा।